संगत हक़ मौजूद अॼु असां माइक्रोसॉफ्ट सिस्टम सेंटर कॉन्फ़िगरेशन मैनेजर जे बारे में पढ़ंदासीं। कॉन्फ़िगरेशन मैनेजर असांखे रिमोटली कंप्यूटर खे पैच करण या सॉफ्टवेयर डिस्ट्रीब्यूशन जे लाइ या डिप्लॉयमेंट जे लाइ या ऑपरेटिंग सिस्टम खे डिप्लॉय करण जे लाइ या नेटवर्क एक्सेस जे लाइ मुख़्तलिफ़ कम असां करे सघूं था। ACCM सिस्टम एडमिनिस्ट्रेटर जे लाइ हिकिड़ो तमामु कारआमद टूल आहे जंहिंसां असां रिमोटली पंहिंजनि कंप्यूटर्स खे चेक बि कंदा आहियूं ऐं कॉन्फ़िगर बि कंदा आहियूं। थोरो ॾुखियो कमु आहे पर अगरि महिनत कंदासीं त असांजे लाइ आसानु थी वेंदो। अचो त हिनखे इंस्टॉलेशन करणु सिखूं था। संगत असां वटि 2 सर्वर आहिनि। हिकु सर्वर डोमेन कंट्रोलर आहे जंहिं ते असांजी ग्रुप पॉलिसी इंस्टॉल थियल आहे, एक्टिव डायरेक्टरी इंस्टॉल थियल आहे ऐं उन सां असां पंहिंजी सभिनी कंप्यूटर्स खे सिक्योरिटी पॉलिसी तहत कंट्रोल कंदा आहियूं। हिकिड़ो असां ॿियो सर्वर ठाहियूं था जंहिंजे मथां असां ACCM इंस्टॉल कंदासीं। उनजो नालो मां क्लोन 1 आख़िर में ॾिनो आहे छाजे करे हुन ई सर्वर जो मां क्लोन ठाहियो आहे पर उन्हनि मां एक्टिव डायरेक्टरी ऐं ॿियूं सभु शयूं अनइंस्टॉल करे हिकिड़ो फ्रेश हिकिड़ो क्लोन ठाहियो आहे मां हुनजो। ठीकु आहे संगत, सो अचो त हाणे सम्झूं था। असां डोमेन कंट्रोल ते आयासीं, एड रोल्स एंड फीचर्स खे क्लिक कंदासीं ऐं हिते असां वेब सर्वर जे में कुझु चेंजिस कंदासीं। सो हाणे अचूं था असां हे जेके शयूं लिखियलु आहिनि ॾिसंदा वञो, जेके शइ खे मां क्लिक कयां थो उहे शयूं ज़रूरु चेक कजो था। वेब सर्वर, सिक्योरिटी, बेसिक ऑथेंटिकेशन, IP डोमेन रिस्ट्रिक्शन, URL ऑथेंटिकेशन, IIS गलती से लगी हो चेक करिए, ASP.NET 3.5 8 फीचर, मैनेजमेंट टूल्स में ईंदासीं, IIS मैनेजमेंट स्क्रिप्ट एंड टूल्स के ऐं मैनेजमेंट सर्विसेज के, मैनेजमेंट कंपेटिबिलिटी में आयासीं, IIS WMI ऐं नेक्स्ट क्लिक कंदासीं ऐं हिते ऑप्शन चेक कंदासीं त इहे ऑप्शन ईअं हुजणु खपनि जीअं मुंहिंजी वीडियो में ज़ाहिर आहिनि तव्हांखे। इन में काई बि चेंजिंग न कजो, चेंजिंग कंदो त पॉसिबल आहे एरर अचे। बैकग्राउंड इंटेलिजेंट खे क्लिक कजो ऐं ऐड कजोसि फीचर इहो बि। ऐं हेठि अचूं था असां रिमोट डिफरेंशियल कंप्रेशन इनखे क्लिक कंदासीं, हेठि ईंदासीं, काफ़ी थी वेंदी। नेक्स्ट कयोसीं असां ऐं हिनखे असां सोर्स ॾींदासीं। असल में कुझु अहिड़ियूं फाइलूं इंस्टॉलेशन में असांखे विंडोज़ सर्वर जी CD ज़रूरु खपंदी असांखे। सो मां स्पेसिफाई कयांसि थो हे सोर्स हाणे हिते। हाणे मां विंडोज़ खे CD मोड में पई आहे, लोड लगी पई आहे CD रोम में। मां हितां हिनजे सोर्सिस में, सोर्सिस खां पोइ SXS हिन में ईंदुसि। इहो पाथ कॉपी कंदुसि था मां ऐं इहो पाथ ई मां हुते वञी पेस्ट कंदुसि। ऐं ओके कंदुसि। इंस्टॉलेशन मुंहिंजी हाणे हिते थी वेंदी। इंस्टॉलेशन पूरी थी वई, क्लोज कंदुसि मां हिनखे। हिते मां हाणे ADSI edit.msc खे खोलींदुसि ऐं हिते हिकिड़ो मां कंटेनर ठाहींदुसि। मां कनेक्ट कंदुमि पंहिंजे सर्वर खे। कनेक्ट थी वियो। सिस्टम जे मथां राइट क्लिक करे न्यू में अची करे ऑब्जेक्ट खे क्लिक कजोसि ऐं हेठि अची कंटेनर जेको लिखियलु आहे उनखे क्लिक कयोसि ऐं नेक्स्ट कयोसि। कंटेनर जो नालो असां वरी ॾियूंसि था सिस्टम मैनेजमेंट। स्पेलिंग जो ख़ासि ख्यालु कजो। नेक्स्ट कयूंसि था।
फिनिश कयांसि थो मां। हाणे असां एक्टिव डायरेक्टरी में ईंदासीं। हिनखे बंदि कयां थो मां हितां। टूल्स में आयुसि, एक्टिव डायरेक्टरी यूज़र्स एंड कंप्यूटर्स ते क्लिक कयूं। डोमेन में आयुसि हिते त उहो असांजो कंटेनर न आयो आहे। मां व्यूज़ में वेंदोमांसि ऐं एडवांस फीचर खे क्लिक कंदुसि त असांजो कंटेनर सिस्टम मैनेजमेंट वारो हिते अची वेंदो। सिस्टम में क्लिक कयांसि थो, मैक्सिमाइज़ कयोमांसि, सिस्टम मैनेजर इहो असांजो अची वियो। हाणे हिन जी मां प्रॉपर्टी वठी करे हिते कुझु सेटिंग कंदुसि मां। इहो स्टेप बाय स्टेप ज़रूरु ॾिसिजोसि तव्हां। असां सिक्योरिटी में आयासीं ऐं असां हिते हाणे एड खे क्लिक कयोसीं। मां हिते ऑब्जेक्ट सर्च कंदुमि, उहो सर्वर जेको असांजो आहे क्लोन 1 उहो ॾिसणो अचे थो हिते। ॿिया अनचेक करे कंप्यूटर खे चेक कयूं। हाणे मां सर्च कंदुसि एडवांस में वञी करे। ॾिसो उहो क्लोन 1 अची वियो सिस्टम असांजो। ओके कंदुसि। हाणे हिन जी सॼी एक्सेस मां फुल कंट्रोल मां हिन डोमेन कंट्रोलर खे ॾींदोमांसि। एडवांस खे क्लिक कंदोमांसि। हिते अची करे मां सर्वर क्लोन खे सिलेक्ट कंदुसि ऐं एडिट खे क्लिक कंदुसि। एडिट खां बाद में दिस ऑब्जेक्ट इन ऑल डिसीडेंट ऑब्जेक्ट खे चेक कंदोमांसि ऐं हेठि ईंदोमांसि। ॿिए ऑप्शन खे रिज़्यूम चेक आहे न आहे त हुनखे चेक कंदोमांसि। न आहे चेक ओनली अप्लाई दिस परमिशन टू ऑब्जेक्ट्स ते क्लिक कंदोमांसि ऐं ओके कंदोमांसि। अप्लाई कंदुमि ऐं ओके कंदुसि। अप्लाई कंदुसि ऐं ओके कंदुसि। हीअ असांजी सेटिंग हेसि ताईं असांजी थी वई। हाणे असां ॾिसंदासीं त छा असांजो जेको सिस्टम आहे इहो हुन सां डोमेन कंट्रोल सां जेको आहे उहो कनेक्ट थियो आहे या न। सो हुन जे लाइ असां हिन फाइल खे एक्सट्रेक्ट कंदासीं ऐं हिन जी बिन में ईंदासीं, x64 में ईंदासीं ऐं हिते जी सर्च कंदासीं फाइल extra.dsch। डबल क्लिक करे रन कंदासीं, 2 मिनट हली बंदि थी वेंदी ऐं असांजे सिस्टम जी सी ड्राइव में इहा फाइल ॿुधाईंदो त छा असांजो इहो सिस्टम क्लोन 1 जंहिंमें ACC इंस्टॉल करणी आहे इहो कनेक्ट थियो आहे डोमेन कंट्रोल सां। बिल्कुलु कनेक्ट, यानी रिज़ल्ट हे अचेव त असांजी सक्सेस आहे। हाणे असां SQL सर्वर खे इंस्टॉल कंदासीं, कस्टम में वेंदासीं ऐं हुनखे असां इंस्टॉल कंदासीं त असांजे ॿी स्क्रीन असांजे साम्हूं अची वेंदी। हीअ स्क्रीन अची वई। इंस्टॉलेशन खे आयासीं, न्यू SQL सर्वर इंस्टॉल कंदासीं। नेक्स्ट। आसान आहे, थोरो नेक्स्ट एक्सेप्ट नेक्स्ट वञिणो आहे असांखे। चेक कंदासीं यूज़ माइक्रोसॉफ्ट बेडशीट फॉर्मेट्स। नेक्स्ट कंदासीं। विंडो फॉर्मेट नई वार्निंग ॾिए थो, कोई इशू न आहे। नेक्स्ट कयोसि तव्हां। माइक्रोसॉफ्ट डेटा इंजन सर्विसेज खे क्लिक कजो हिकिड़ो ऐं हेठि अची करे क्लाइंट टूल्स खे क्लिक कजो ऐं नेक्स्ट कजोसि। सर्विस टाइप असांखे ऑटोमेटिक करणी पवंदी। ऑटोमेटिक जीअं बार बार असांखे स्टार्ट न करणी पए। ऐं थोरो असांखे सिक्योरिटी जे लिहाज़ खां अकाउंट नेम में ईंदासीं। SQL सर्वर डेटाबेस इंजन जो अकाउंट असां हिनखे ॾींदासीं। ब्राउज़ कंदासीं असां हिते ऐं नेटवर्क हिते लिखी करे जॾहिं चेक नेम कंदोसि त नेटवर्क इहो अची वेंदो। नेटवर्क सर्विस खे क्लिक करे ओके करे छॾियोसि तव्हां। ओके कयोसि। कोलेक्शन में आयासीं ऐं हिते ॾिसजोसि इहा नालो ईअं लिखियलु हुजे हिते। विंडो ऑथेंटिकेशन एड करंट यूज़र खे असां हुन में एड करे छॾियोसीं। जेको एडमिनिस्ट्रेटर आहे मुंहिंजो उहो एड थी वञे हिन में। नेक्स्ट कयोसीं ऐं इंस्टॉल कयोसीं। असांजी इंस्टॉलेशन हिते बि SQL सर्वर जी थी वई।
SQL सर्वर इंस्टॉल थी वियो। हाणे असांजी हिकिड़ी वॾी मेन फाइल आहे उनखे ADK सेटअप, हीअ तमामु इम्पोर्टेंट आहे रन एज एडमिनिस्ट्रेटर करे। त नेक्स्ट कयोसि, नेक्स्ट येस कयोसि, ऐं हिन में जेके हे ऑप्शन हुजनि न जेके अचनि, सिर्फ़ु इहे ऑप्शन ॿ के हुजनि, बक़ाया सभु अनचेक करे इंस्टॉल कजोसि। कुझु देरि लॻंदी, उन खां पोइ इंस्टॉलेशन इहा पंहिंजो पाण पूरी थी वेंदी, चङी भली देरि लॻंदी हिन शइ में। हाणे सम्झो जेको असां इहो डाउनलोड कया आहिनि SCSM 2009 सिस्टम कॉन्फ़िगरेशन सर्विस मैनेजर, हिनखे इंस्टॉल कंदासीं। एग्रीमेंट एक्सेप्ट करे नेक्स्ट, सिस्टम सेंटर सर्विस मैनेजर इंस्टॉल कयूं था, एक्सट्रैक्ट। ये सभु शयूं C में अची वेंदियूं ऐं तव्हां अची करे असां सेटअप कंदासीं बिन x64 में वञी करे। नेक्स्ट कयोसीं, इंस्टॉल प्राइमरी साइट खे चेक कयोसीं, एवोल्यूशन खे क्लिक कंदासीं मथे, एक्सेप्ट दीज लाइसेंसेस। नेक्स्ट C में डाउनलोड जो हिकिड़ो फोल्डर ठाहिजो, उन फोल्डर जो पाथ लिखी ॾिजोसि। फोल्डर ठाहियो मां, हणंदोमांसि SCCM डाउनलोड्स नालो हणंदोमांसि। जेके फाइलियूं हूंदियूं उहे हुन में डाउनलोड करे छॾींदो असांखे, जेके ड्यूरिंग प्रोसेस हे पाण ई ऑटोमेटिक खणी करे हितां इंस्टॉलेशन पूरी कंदो। नेक्स्ट कयोमांसि, डाउनलोड करे थो फाइलियूं जेके हिनखे ज़रूरत में आहिनि। 53 फाइलियूं डाउनलोड थी वियूं। हाणे असां हिते लैंग्वेज इंग्लिश ॾिनीसीं हिते हिनखे असां नेक्स्ट कंदासीं। हिते साइट्स कोड ॾिनोमांसि AA साइट नेम जेको तव्हां हूंदे मानो AA साइट। इंस्टॉल खे अनचेक कयोमांसि मां, हिते मां हिनखे इंस्टॉल प्राइमरी साइट एज स्टैंड अलोन, येस क्लिक कयोमांसि। जीअं सेटिंग मां कयूं तव्हां ईअं कंदा वञो, तव्हांखे इहा शइ इंस्टॉल थी वेंदी। येस कयोसि, इंस्टेंशन ऑटोमेटिक खणी वरितो तव्हां नाला हर शइ। नेक्स्ट कयोमांसि, पाथ न खणी वरितो आहे। नेक्स्ट जेके बि डिफॉल्ट्स आहिनि डिफॉल्ट हुननि ॾियोसि तव्हां, कॉन्फ़िगर क्लिक करे वरी नेक्स्ट कजोसि। नेक्स्ट डिफॉल्ट्स खे हिते अची नेक्स्ट कयोसि, कोई ज़रूरत न आहे करण जी। नेक्स्ट कयोसि ऐं इंस्टॉलेशन कयोसि। नेक्स्ट चेक ॾिसो ऐं बिगिन इंस्टॉल। वार्निंग जो कोई इशू न आहे, वार्निंग जो एरर न हुजणु खपे। एरर खां अचे नेट ते वञी करे ॾिसो हुन जो सोल्यूशन छा आहे। एरर अचणु न खपे अगरि तव्हां मुंहिंजा स्टेप्स सही फॉलो कया आहिनि त। ऐं इंस्टॉलेशन पूरी थी वई असांजी। ड्राइव में आयुसि, हिते SC कॉन्फ़िगर मैनेजर 1902 में ईंदुसि ऐं /HT खे क्लिक कंदुसि। हितां अची करे मां इंस्टॉल कॉन्फ़िगर मैनेजर कंसोल खे इंस्टॉल कंदुसि। नेक्स्ट कंदोमांसि, नेक्स्ट कंदोमांसि, नेक्स्ट कंदोमांसि ऐं इंस्टॉल कंदोमांसि। इंस्टॉल थी वियो, फिनिश कंदोमांसि। हे असांजो कंसोल हिते अची वियो। हिते डिवाइसिस सॼियूं असांजो अची वेंदियूं। संगत डिवाइसिस कीअं एड कबियूं आहिनि ऐं उनखे कीअं अपडेट कजे ऐं कीअं उतां पैचिंग कजे, अॻे ई वीडियो तक़रीबन 13-14 मिंटनि जी थी वई आहे। उनजे लाइ मां ॿी वीडियो ठाहींदुसि। तो संगत हक़ मौजूदु सदाईं गॾु वरी मिलंदासीं।